नाज़रीन, हम आपको ब्रेकिंग न्यूज़ दे रहे हैं डीजे ईस्ट की अदालत से। एक हवा की एक और बेटी आज जायदाद के मामूली तनाज़े की भीड़ चढ़ गई। सिटी कोर्ट डीजे ईस्ट से हम आपको एक ब्रेकिंग न्यूज़ दे रहे हैं कि 4 बहनें और 4 भाई एक ही बाप की औलाद, लेकिन 4 भाइयों ने 4 बहनों को सौतेला करार दे दिया सिर्फ जायदाद की खातिर। इस वक्त डीजे ईस्ट की अदालत में हम यहाँ मौजूद हैं और इंसाफ के लिए खुर्शीदा बेगम इस वक्त अदालत पहुँच चुकी हैं। डीजे ईस्ट की अदालत में इसके बाहर हम आते में यहाँ पर मौजूद हैं और यहाँ पर एक खुर्शीदा बेगम जिनकी उम्र तकरीबन 74 साल है, 74 साल की उम्र में आज से 3 साल पहले भाइयों को अचानक ये पता लगा कि ये चारों बहनें सौतेली हैं सिर्फ जायदाद के तनाज़े के खातिर। इस वक्त ये इन्होंने अपने इंसाफ के लिए अदालत का दरवाज़ा खटखटाया है। सबसे पहले हम इनसे जानेंगे कि आखिर 74 साल की उम्र में 71 साल के बाद ये कैसे पता लगा कि ये 4 बहनें 4 भाइयों की सौतेली बहन कैसे हैं। मेरा नाम खुर्शीद बेगम है, वालिद मेरे सराजुद्दीन है, अम्मी का नाम मेरा जमीला बेगम है और आप कहें तो मेरी नानी का नाम जैनब है, मेरे नाना का नाम है ना शेर मोहम्मद है। बात दरअसल ये थी कि मेरे अब्बू ने आज से 33 साल पहले आधा घर है ना वो बना के और मेरे बच्चों के साथ मिलके, जैसे मेरे बच्चे कमाते थे तो मेरे बच्चे हैं ना स्टील मिल में, तो वो है ना उन्होंने बनवा के खुद खड़े होके बनवाया, जैसे बुजुर्ग थे भाई भी खड़े होके बनवाया। ये मेरे भाई जो है ना 2 फोत हो गएंगे। ये सौतेला, ये 2 नहीं खड़े थे, बड़े वाला नहीं खड़ा था, वो पढ़ता था और छोटे वाला जो था वो छोटा ही था, मेरे बच्चों के साथ का है। तो उस वक्त पे ना आज 32 साल में उस घर में रही हूँ। 110 गज जगह है वो गोल्डन टाउन में। अच्छा, वहाँ मैं रहती रही। अब्बू ने मेरे कुछ पैसे हमने उतार दिए। अब्बू अचानक फौत हो गए थे। वो ये चाहते थे ये बहन गवाह है, पूरा है ना ये ले लें, ये पूरा है ना ये ले लें, इनके बच्चे बड़े होंगे इनके काम आएगा। फिर मेरी बहन को भेजा, मेरी बहन आई थी मेरे पास, कहने लगे। फिर बाद में अब्बू के मरने के बाद अब्बू अचानक ही अटैक हो गया था अब्बू का। वो ये कहते थे आपका गांव का घर बिक जाए तो मैं आपको है ना क्या नाम है ये पूरा देना चाहता हूँ, और नहीं तो फिर मेरे कोई और बच्चों को दूंगा ना मैं, तो फिर मैं आपको क्या नाम है आपका भी नाम कर दूंगा। अभी ये जो प्लॉट है जो आप जिसका जिक्र कर रही हैं 10/1 का, तो ये इस वक्त किसके नाम है? अच्छा, नाम मेरा अब्बू ही का था कि अब्बू ने कर नहीं सके थे, मेरे भाई जो है ना वो मुझे करना चाहते थे मेरे नाम, मगर उस वक्त पे ना मेरा भाई एक जो है ना वो मलेशिया गया हुआ था बड़े वाला। तो मेरी बेटी ने कहा, वो आलमा थी, मेरी बेटी ने कहा नहीं जब मामू होगा तो जब जाके नाम करवाना। जैसे है ना अब ये थोड़े भाई 2-3 भाई नाम कर रहे हैं, बहन भी नाम कर रही, ये थे। इसके बाद है ना फिर कुछ दिन के बाद है ना अम्मी को ज़रूरत थी क्या नाम है इन बेटियों के लिए, एक ये बेटी एक और बेटी थी, उनके लिए ज़रूरत थी बनवाने के लिए। तो मेरे भाई मेरे पास आया, जब तो हमने नाम नहीं करवाया इसलिए कि भाई नहीं है। अब जब बाद में फिर मेरा भाई मेरे पास आया कि अम्मी है ना इस तरह आप इजाज़त दें बाजी, तो आप है ना ये क्या नाम है आधी जो जगह है ना ये क्या नाम है अम्मी कह रही है मुझे बनवा दें और मैं दोनों बेटियों के साथ रहूँगी। अच्छा, आप भी बहन हैं तो आपकी वल्दियत भी सिराजुद्दीन है, तो ये यानी इस पर आपने जो भाइयों से जो तनाज़ा है जैसे ये बता रही हैं, तो इसमें आप बहनों। अस्सलाम वालेकुम। मेन चीज़ें हम शबाना सिराज है, मैं मतलब मेरा नाम भी शबाना सिराजुद्दीन है और मैं सबसे छोटी बेटी हूँ उनके 8वें नंबर का, यानी कि बच्चे में हम ये सबसे बड़ी बाजी जान है। अच्छा, इस वक्त हमारे साथ इनके जो एडवोकेट हैं जो कानूनी रहनुमाई फराम कर रहे हैं, जाहिद महमूद एडवोकेट। जाहिद साहब, कौन से ऐसे सबूत हैं अदालत में आपने फराम किए हैं जिससे ये सगे साबित हो? हाँ, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे बड़ी बात यह कि नादरा का अपना रिकॉर्ड जो है वो जेन्युइन है, जो कि कोर्ट में मौजूद है। फिर एक FRC इनके भाई साहब ने लिया था जो कि इनके नाम के बगैर उन्होंने बनाया था पैसे दे के नादरा में। उसके बाद नया नादरा से जो FRC निकला उसमें तमाम वर्षा और इनका नाम भी आ गया। तो जब नादरा के रिकॉर्ड को कोर्ट ने देखा और उनके भाई जाहिद साहब की वजह से जिनके बयान पे कहा गया कि ये मेरी सौतेली बहन है, कोर्ट ने उनसे कहा कि 1 करोड़ 20 लाख और 20,000 रुपये आप जमा कराएं और लेटर ऑफ एडमिनिस्ट्रेशन ले लें। अगर वो ले लेते और हमें इसका इल्म ना होता और बाद में पता चलता तो कानून के मुताबिक जानशीनी सर्टिफिकेट अगर जाली तरीके से लिया जाए तो उस पर 7 साल कैद बामुशक्कत की सज़ा जो कि सुप्रीम कोर्ट की रूलिंग है। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ने मुझे हिम्मत दी, तौफीक दी कि मैंने SMA की कॉपी निकलवाई, फिर उसके बाद इनकी एप्लीकेशन लगाई
کہ اس آرڈر کو سیٹیسفائڈ کیا جائے, ختم کیا جائے. آج جج صاحب نے اس آرڈر کو بھی ختم کیا, اور میں نے کہا کہ جو یہ سوتیلے پن کا ڈھونگ رچا رہے ہیں اس کا سب بہن بھائیوں کا ڈی این اے کرایا جائے تاکہ لگ جائے پتہ کون سکا ہے کون سوتیلا. آج جب پٹیشنر آئے تھے تو انہوں نے بولا جی ہماری امی اور تھیں, ان کی امی اور تھیں, جو کہ مولوی بھی ہیں, علامہ صاحب بھی ہیں, ان کی تصویر بھی ہم بتائیں, ان کا اپنے مدرسہ جو ہے چلاتے ہیں, لیکن دین سے وہ اتنی دوری اختیار کر گئے کہ محض جو ہے جائیداد کی خاطر انہوں نے دین کو بالا طاق رکھ دیا, جو کہ بہت ہی کبھی حرکت ہے. اور کوئی بھی مفتی, کوئی بھی عالم جو ہے جائیداد کی خاطر کوئی ایسی حرکت نہیں کرتا. اب انشاءاللہ وہ اس کی سزا بھی پائیں گے. اسی کیس کی ان بہنوں کی جو پیروی کر رہے ہیں نیاز احمد ایڈوکیٹ صاحب بھی. نیاز احمد صاحب آج عدالت میں ہم بھی موجود تھے, آپ بھی موجود تھے, تو جو آپ نے اپلیکیشن لگائی ہے ان کو سگا ثابت کرنے کے لیے, نادرہ کے بھی کچھ ڈاکومنٹ لگائیں, تو ججز کے کیا ریمارکس ہیں؟ جی بسم اللہ الرحمن الرحیم. میں اس کیس میں جو ہے مسمات شبانہ صاحبہ کی طرف سے ہوں, جو کہ سراج الدین کی سگی بیٹی ہیں. پٹیشنر نے مس گائیڈ کر کے, فراڈ کر کے, مس ریپریزنٹیشن کر کے ایک ایسے میں الوگ کروایا, دکھایا کہ 4 بھائی وہ صرف سراج الدین صاحب برہم کے اولاد ہیں اور دیگر کوئی اولاد نہیں, جبکہ ان کی دیگر 4 اولادیں یعنی ان کی بیٹیاں بھی ہیں موجود ہیں, جن میں سے شبانہ صاحبہ ایک ہیں. تو ہم نے جیسے پتہ چلا انہوں نے فراڈ کے ذریعے عدالت سے یہ ایسے میں حاصل کیا ہے, تو ہم نے اس میں اپلیکیشن لگائی کہ اس کو آرڈر کو کینسل کر لیا جائے. اور سپریم جی اس کا آرٹیکل 263 ہے ایس ایم اے کا, سکسیشن میٹر ایکٹ, اور ریڈ ود 283 ایس ایم اے ایکٹ ہے, جس کے تحت اگر کوئی بھی فریق فراڈ پہ, مس ریپریزنٹیشن پہ, کنسیلنگ آف فیس کی بنیاد پہ کوئی آرڈر کرا لیتا ہے عدالت سے, کو اسی آرٹیکل کے تحت, اسی سیکشن کے تحت وہی اسی عدالت سے رجوع کر کے وہ کینسل کرایا جا سکتا ہے. جب ہم پیش ہوئے تو انہوں نے اس کو دوسرا رکوا دیا, پھر جرم کی سزا کم سے کم 7 سال اور 10 سال سپریم کورٹ نے ہیلڈ کیا ہے 2018 میں, جو فل بینچ نے آرڈر کیا ہے. اسی نوعیت کا پہلے کوئی آرڈر ہوا تھا جس میں سپریم کورٹ نے آرڈر کیا ہے, اور ٹرائل کورٹ کو اس میں ڈائریکشن دی ہے, چونکہ انہوں نے نہ صرف اپنی بہنوں سے فراڈ کیا ہے, اور صاف ظاہر ہے کرسٹل کے لیے عدالت سے بھی فراڈ کیا ہے, عدالت کو بھی گمراہ کیا ہے, گمراہی کی بنیاد پہ لیا. اور الحمدللہ آج وہ جھوٹے پڑ گئے, اپنے ایک بیان پہ کھڑے نہیں ہو سکے. کبھی کہتے ہیں ان کی ماں دوسری ہے, کبھی کہتے ہیں ان کا باپ دوسرا ہے, یہاں تک کہ کسی کا نام نہیں بتا سکے جج صاحب کے افتخار پر, اور یہ جھوٹے پڑ گئے. اور جج صاحب نے اس آرڈر کو ریکال کر دیا الحمدللہ. اور جو ہم کیس لڑ رہے ہیں شبانہ صاحبہ کا یا یہ وکیل صاحب ہیں خورشید صاحبہ کا, تو الحمدللہ اس حد تک ہمیں کامیابی ہوئی ہے کہ وہ آرڈر جو انہوں نے گمراہی کی بنیاد پہ لیا تھا وہ واپس ہوا. ناظرین, یہ ہوا کی 4 بیٹیاں انصاف کے لیے عدالت آئی ہیں. ان کا موقف یہ ہے کہ نہ ان کو کوئی جائیداد سے کچھ لینا ہے, نہ یہ زمینوں کا کوئی جھگڑے میں پڑنا چاہتی ہیں, وہ جگہ ہے ہی نہیں کی, لیکن خدا را کم از کم ہمیں سب کو ایک ہی باپ کی بیٹی ثابت کیا جائے, کیونکہ ہم ایک ہی باپ کی بیٹیاں ہیں, اس سے بڑھ کر ہمارے لیے کچھ نہیں. کیمرہ مین شیروز جتوئی کے ساتھ آہت فاروقی, فیس نیوز کراچی.